बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हुकूमत तो बना दी पल भर में। किसने बनाई हुकूमत? मियाँ शहबाज शरीफ को वज़ीर आज़म बना दिया गया। अमेरिका इसके पीछे है और पाकिस्तान के अंदर कई क़ुव्वतें शहबाज शरीफ को इक़्तिदार में लाकर बैठाने वाली हैं। हुकूमत तो बना दी पल भर में, लेकिन शहबाज शरीफ से हुकूमत संभाली नहीं जा रही। पूरे 8 दिन हो गए हैं, अभी तक काबीना नहीं बन सकी और उनके पुत्र ने पंजाब में मार लिया है, वोट हासिल कर लिए हैं। 26 लोग जो लौटे हुए हैं, जिन्होंने ज़मीर बेचा है, उनके वोट हासिल करके हमजा शहबाज पंजाब के वज़ीर आला बन गए हैं, लेकिन उनसे हलफ लेने के लिए गवर्नर तैयार नहीं है और ये मामला भी बीच में लटका हुआ है। देखते हैं ये हुकूमत कितनी देर चलती है। और पाकिस्तान के अंदर रहते हुए पाक फ़ौज के तर्जमान की तरफ से एक ऐसी प्रेस कॉन्फ्रेंस कर दी गई जिसकी इस मौका पर कतई तौर पर ज़रूरत नहीं थी, कोई ज़रूरत नहीं थी। उनकी तरफ से ऐसा तासुर दिया गया कि वो शहबाज शरीफ की हुकूमत के साथ खड़े हैं और इमरान खान की हुकूमत गिराने में इनका भी हाथ है। किसका हाथ है? हम पाक फ़ौज की बात नहीं कर रहे, हम पाक फ़ौज के चंद एक ज़िम्मेदारान की बात कर रहे हैं जो पॉलिसी को देखते हैं, जो ऐसे मामलात को देखते हैं। हम सिर्फ उन 1, 2 या 3 लोगों की बात कर रहे हैं। बाकी फ़ौज का एक सिपाही अपनी जान का नजराना देकर अपने वतन की हिफाजत करता है, कौम का तहफ़्फ़ुज़ करता है। और सारी की सारी फ़ौज मजमूई तौर पे सिपाही से लेके आर्मी चीफ तक, वो सारे के सारे हमारी आंखों का तारा हैं, हमारे लिए काबिल एहतराम है, हमारा फ़ख्र है। हमारे साथ मौजूद हैं इस्लामाबाद से दानिश्वर नज़ीर अहमद फ़ारूक साहब। उनसे 2 चीज़ें पूछनी हैं उनकी महारत के मुताबिक, वो जो समझते हैं। पहले तो वो हमें ये बताएं कि कॉन्स्पिरेसी और इंटरफेरेंस में, मुदाखलत और साजिश में क्या फ़र्क होता है। और दूसरा फिर अतर मिनल्लाह साहब की तरफ से इलेक्शन कमीशन को ये हुक्म दिया गया है कि वो फ़ॉरेन फंडिंग का फ़ैसला जो तहरीक इंसाफ के हवाले से है 1 महीने में किसी भी तौर पर कर दे। इलेक्शन कमीशन का पूरी दुनिया को पता है कि ये किसकी साइड पर था और है और किस तरह के इसने फ़ैसले किए हैं। तो नज़ीर अहमद फ़ारूक साहब से ये भी पूछेंगे कि अतर मिनल्लाह साहब ने ये हुक्म क्यों दिया है और क्या फ़ैसला आ सकता है। लेकिन सबसे पहले नज़ीर अहमद फ़ारूक से पूछते हैं कि मुदाखलत और साजिश में क्या फ़र्क होता है। जी नज़ीर अहमद फ़ारूक साहब। जनाब, बात ये है, ये तो मुदाखलत और कॉन्स्पिरेसी और इंटरफेरेंस, ये सिर्फ हर कोई इससे अपना अपना मतलब निकालता है। मैं आपको इसकी 2 मिसालें दूंगा। तो एक मिसाल तो ये है कि जो पहले मैं आपको अपने 1951 में जब मैं प्राइमरी स्कूल में पढ़ता था, तो वहाँ मास्टर साहब के पास जाके शिकायत लगाने का एक नॉर्मल सा रूटीन होता था बच्चे, और मास्टर साहब भी खुश होते थे, उनको भी कोई काम नहीं होता था, बच्चों को मारने का बहाना चाहिए होता था। तो एक ही घर के रहने वाले 3 बच्चे, दो बच्चों ने एक के खिलाफ जाके मास्टर साहब से शिकायत लगाई कि मास्टर जी ये जो है ना, उसका नाम लिया Z ले लें, ZYX, ये अपनी माँ को गालियाँ निकालता है। तो मास्टर साहब ने उसको बुला लिया। जब उसको बुला लिया तो वो आया, तो वो आके मास्टर साहब को अपनी सफाई देता है कि मास्टर जी नाल ममान दे, मैं अपनी माँ को गालियाँ नहीं निकालता हूँ, मैं तो सिर्फ उसको कुत्ती सूरी कहता हूँ। अच्छा जी। अभी ये 2 पार्टियां हैं। एक के पास कुत्ती सूरी कहना गाली है, दूसरे के पास जो अपने डिफेंस में कहता है, वो कहता है मेरी माँ, मैं तो जी गाली दी, यानी मैं उसको ये नहीं कहता, वो ये चीज कहता है जो नहीं जहाँ बुराई सकती, मैं तो कुत्ती सूरी कहता हूँ। ये तो आम सी चीज है। कुत्तियां भी मीट पे फेर रही हैं, सूरियां भी फेर रही हैं। उसके अभी मुझे बताया जाए, अगर ये गाली नहीं है तो क्या उसको, यानी जो तस्लीम कर रहा है जी मैं गाली नहीं करता, कुत्ती सूरी को कहता हूँ, उसको ये कहा जाए, यानी ये तो कानूनी जायज हो गया ना उसके नुक्ता नजर से, वो कुत्ती दिया पुत्ता, क्योंकि जो उसके लिए तो गाल नहीं है, या और सूरी दिया पुत्रा। लेकिन एक देखा जाए तो दुनिया के हर महज़ब में
किसी इंसान के पास इसका कोई जवाब नहीं, वो यही कहे जी इससे बदतरीन तो बाहर ही कोई नहीं है। क्या वो तस्लीम करेगा उसको कोई इस तरह बुलाया करे? मैं अपनी माँ को तीसरी जो कहता है फिर इसका मतलब वो कुत्ती का बच्चा हुआ तो उसको बुलाए, ये भी तो बुलाया जा सकता है ना कि कुत्ती से इस तरह वो एक्सेप्ट करेगा? हाँ सही कह रहे हैं। ये कॉन्स्पिरेसी, ये सिर्फ कॉन्स्पिरेसी और इंटरफियरेंस को इस तरह गड़बड़ कर, जिनको कुछ तो अमीर नहीं है जो अपनी माँ को कुत्ती सूरी कहना गाल नहीं समझते, हाँ जी, और दूसरे जो हैं वो कहते हैं जी कुत्ती सूरी से बड़ी माँ को कुत्ती सूरी कहना तो इससे बड़ी गाली कोई नहीं है। ठीक है, यानी कॉन्स्पिरेसी और इंटरफियरेंस का ये फर्क है। अच्छा, तो मैं भी थोड़ा एक आध मिनट में बात कर लेता हूँ। वो मशरक़ी पाकिस्तान हमसे अलग हुआ 1971 में। इंडिया ने 1971 में मुदाखलत करके पाकिस्तान के अंदर पाकिस्तान को दो टुकड़े कर दिया, और हम फिर ये भी कहते हैं कि अफ़गानिस्तान से पाकिस्तान के अंदर मुदाखलत होती है, पाक फ़ौज के जवानों को शहीद किया जाता है, पाकिस्तान की तनसीबात पर हमले होते हैं, वो भी मुदाखलत है। अच्छा, ये अगर हम कहें कि ये तो मुदाखलत है, साजिश नहीं है, तो यही कुछ हमारे सामने ये बात आई है। बहरहाल ये इसकी हमने तशरीह कर ली, इसकी हमने वजाहत कर दी है, आपने भी वजाहत कर दी है, इंटरफेरेंस और साजिश। अब आ जाते हैं जो केस अतर मिनल्ला साहब की तरफ से कहा गया है कि एक महीने के अंदर एक और मैंने मसाल दे दी है जी। आपने मशरक़ी पाकिस्तान, आप बांग्लादेश का जिक्र किया है। हिंदुस्तान का मकसद तो सिर्फ ये था कि इसको तोड़ा जाए, पाकिस्तान को तोड़ा जाए। जिस तरीके से हिंदुस्तान को तोड़ा, हिंदुस्तान ने पाकिस्तान को दो टुकड़े किया है, इसको आप इंटरफियरेंस भी कह सकते हैं, कॉन्स्पिरेसी भी कह सकते हैं, जो मर्जी नाम दे दें, हिंदुस्तान की सेहत पे कोई फर्क नहीं पड़ता, उन्होंने अपना मकसद अचीव कर लिया है। अच्छा, तो ये देखें कि जो हमारे DG/ISPR हैं इफ्तिखार बाबर साहब, उन्होंने ये बात तो की जी कि वो उसमें मुरासले में जो इनको मिला है, उसमें जो इन्होंने एलामिया जारी किया था उसमें कहा गया ये मुदाखलत है। साथ उन्होंने कह दिया जी कि एलामिया में तो साजिश का लफ्ज़ ही नहीं है। ये कहने की उनको मेरा ये कहने, अच्छा एक मिनट ये बहुत ही कमज़ोर दलील है। जब इंसान फिक्र पे होता है तो आप सुनते, मैं आपको दो मिसालें दूंगा, ये सुनते जाएं। आपका दफ्तर है, आप वो दफ्तर के हेड हैं, आपके सबऑर्डिनेट या कोई जो भी है वहाँ, वो आपके खिलाफ एक साजिश करते हैं आपको फीड आउट करने की, वो दफ्तर से निकालने की। हाँ जी, ठीक है जी। मैं एक थर्ड पार्टी हूँ, मैं जाके बीच में चला जाता हूँ और मैं जाकर वो बात इधर खड़ा सुनता देखता हूँ उस चीज को, तो मैं फौरन वो उन्होंने साजिश की आपको दफ्तर से निकालने की, मैं फौरन जाके कह देता हूँ अवान साहब आप गलत हैं। यानी इसका मतलब ये है मैंने इंटरफेरेंस की है ना। अच्छा चले, ये तो आप बात को ये बड़ी सॉलिड दलील है। वो भी कहते हैं आपको गलत कहते हैं, मैं जाके ये इंटरफेरेंस करके कह देता हूँ आप भी गलत है, तो क्या मेरे में और उनमें क्या फर्क रह गया? पाक फौज की हम बात नहीं कर रहे हैं, हम उसके चंद एक ज़िम्मेदारान की बात कर रहे हैं। तो शहबाज शरीफ ने चंद रोज़ पहले कहा था, इम्पोर्टेड हुकूमत के जो हेड बन के बैठे हुए हैं, उन्होंने कहा था जी कि कहाँ है साजिश का लफ्ज़। मैं समझता हूँ कि हमारे जो DG/ISPR हैं उन्होंने वहीं से शहबाज शरीफ का, जैसे हमने कहा कि ये शहबाज शरीफ की हमायत में प्रेस कॉन्फ्रेंस थी और इमरान खान को जो निकाल दिया गया उनके ख़िलाफ़ प्रेस कॉन्फ्रेंस थी जिसकी कतई तौर पर ज़रूरत नहीं थी, उनसे ये लफ्ज़ दिया गया और फिर इन्होंने इस्तेमाल कर लिया जी कि ख़त में तो कॉन्फ्रेंसी का जिक्र ही नहीं है। ये कॉन्फ्रेंसी और इंटरफेरेंस की बात ख़त्म होगी। अब हम आ जाते हैं अतर मिनल्ला साहब की तरफ, उनकी तरफ से जो हुक्म जारी किया गया है उस पर आप बात करें। अतर मिनल्ला का जो पॉइंट है ना, ये बड़ा थोड़ा सा ना इसको टाइम लगेगा। मैं तो ये कह रहा हूँ कि अतर मिनल्ला साहब ने जो आज़ादी इजहार के बहुत बड़े लंबरदार हैं, बातें सुनते हैं, लोगों की तनकीद भी बर्दाश्त करते हैं, उनकी तरफ से इलेक्शन कमीशन को कहा गया है कि इमरान खान की पार्टी के हवाले से जो फंडिंग केस है 2014 से जो चल रहा है, 7-8 साल उसको हो गए,
انہوں نے کہا جی کہ فوری طور پہ 1 مہینے کے اندر اندر اس کا فیصلہ کر دیا جائے، جبکہ ایسا ہی کیس پیپلز پارٹی کے خلاف بھی ہے، مسلم لیگ نون کے خلاف بھی ہے، اس پر یا تو کہہ دیتے ہیں کہ تینوں پارٹی کا، لیکن انہوں نے صرف ایک پارٹی کا نام لیا ہے۔ آپ کیا سمجھتے ہیں کہ الیکشن کمیشن جس طرح سے اس کی شہرت ہے وہ معاملات کس طرف لے جائے گا؟ کیا عمران خان کی پارٹی کو ختم کرنے کی کوشش کی جائے گی؟ اور اطہر اللہ صاحب کی طرف سے یہ کیوں کہا گیا اور وہ کس کی سائڈ لیتے ہوئے آپ کو نظر آ رہے ہیں؟ بات یہ ہے کہ یہ جو لاہور اسلام آباد ہائی کورٹ کے جج صاحب ہیں، یہ جاتے ہیں لندن، یہ لندن جا کے یہ ان کی تصویریں آتی ہیں، خود ان کا اپنا بیان ہے، ان کا اطہر اللہ صاحب کا 9 دسمبر 2021 کا دنیا اخبار میں چھپا ہے۔ وہ کہتے ہیں کہ میری تصویر پھیلائی جاتی ہے کہ جنو لیگی کے ساتھ پھر رہے ہیں، یہ خود کہتے ہیں کہ لندن میں، اور ان کی تصویریں آ رہی ہیں۔ جب ان کی تصویر آئی ہے، انہوں نے بیان یہ دے دیا تو اس کے اوپر انہوں نے انکوائری کیوں نہیں کروائی، اپنی پوزیشن کیوں نہیں کلیئر کروائی؟ یہ تو انہوں نے بنا دیا کہ یہ پھر رہے ہیں، جب پھر رہے ہیں تو ان کی تصویریں بھی ہیں، جب ان کی تصویریں بھی ہیں تو اور اس کا مطلب انہوں نے یہ ایکسیپٹ کیا ہے، کیونکہ نہ انہوں نے کوئی انکوائری کیا، نہ اس کی کوئی دلیل ہے، نہ کچھ بھی ہے۔ آپ سنیں، پاکستان کے چیف جسٹس صاحب کہتے ہیں سوشل میڈیا کے لوگ ججز کو بدنام کرتے ہیں، رویہ قائرانی ہے۔ جب یہ کہتے ہیں لوگ ان کو بدنام کرتے ہیں تو ججز صاحب یہ حرکات کیوں کرتے ہیں کہ لندن میں ان کی تصویریں چھپتی ہیں، خود بھی تسلیم کرتے ہیں میری تصویر پھیلائی جاتی ہے، تو اس کی پوری انکوائری کر کے اس کو ختم کیوں نہیں کرواتے؟ یہ صرف یہ کہہ دینا کہ جی میں تو ڈھونڈتا میں میری تصویر پھیلائی جاتی ہے، نہیں، یہ ایسی نہیں ہے۔ ابھی یہ ہو سکتا ہے جب انہوں نے اس کی نہ انکوائری کروائی ہے، نہ کوئی سالڈ ثبوت دیے ہیں، اس کا مطلب یہ ہے تو لوگ یہ بھی کہیں گے کہ جی یہ تو ایور فیلڈ میں رکے رہے ہیں، جب انہوں نے وہاں کی جام کیا ہے، ان کی تصویر اس کا ثبوت ہے، جس کی انہوں نے انکوائری نہیں کروائی، کوئی ثبوت نہیں دیا، جس کو انہوں نے کنٹراڈکٹ نہیں کیا سارے کے سامنے۔ اچھا، ابھی جو 1 مہینہ کا اندر فنڈنگ کا کیس کرنا ہے، یہ ان کی انتہائی مجبوری بن چکی ہے۔ اس کے مطابق، ان کی تصویر کے مطابق، ان کا خود ماننے کے مطابق، کیونکہ مریم نواز تو انہوں نے مریم نواز صاحبہ خود کہتی ہیں ارشد ملک کے وہ جب جو کہ غریب وہ مرواد مر گیا ہے اور وہ بڑی کیا اس کو کہنا کس طرح کیا، اس کی ایسی ویڈیو بنائی ہیں، اور ایک جج کی اگر اس کی ویڈیو اتنی گندی بن سکتی ہے، پھر کلیم بڑے درجے سے فخر سے کرتی ہیں۔ یہ قوم کے لیے، اس قوم کے لیے مطلب نہ بڑھنے کا مقام تھا جب وہ کہتی ہیں میرے پاس ایسی اور بھی بڑی ویڈیو ہیں۔ کیا بات ہے، کیا قومی لیڈر کا کردار ہے۔ اس کا مطلب یہ ہے کہ اگر ان کی خود کلیم کرتی ہیں، بتاتی ہیں ساری قوم کو، پورا قوم کے ساتھ جگہ جگہ یہ ریکارڈ کے اوپر ہے، تو اس کا مطلب یہ ہے کہ اطہر اللہ صاحب شاید اگر اس کی بھی تصویریں، اطہر اللہ صاحب کی تصویریں بھی مطلب اس کے ویڈیو اس کے پاس ہوں، اور اس کو بتا دیا کہ میاں اس کیس کو مہینے کے اندر ختم کرو، ورنہ یہ پبلک میں سر عام آ جائے گی، تمہاری اوقات تمہیں دکھا دی جائے گی کہ واٹ یو آر، کیونکہ اس کا ثبوت وہ پہلے دے چکی ہیں ارشد ملک کی صورت میں، اور اس یہ کلیم کرنے کے ساتھ کہ میرے پاس ایسی اور بھی بہت سی ویڈیوز ہیں۔ تو یہ تو صاف کلیئر ہے۔ یہ بتائیں مجھے کہ یہ کون سا قانون ہے کہ الیکشن کمیشن جو اتنا تیز ہو گیا ہے، اس کی بڑی وجہ ہے کیونکہ اس کے جو الیکشن کمیشن کا چیئرمین صاحب ہے، ان کا جو سسر صاحب ہیں سعید مہدی صاحب، ان کی اپنی ایک تاریخ ہے، بہت بڑی تاریخ ہے، وہ میں اس میں نہیں جانا چاہتا، تاریخ ہر بندے کی ہوتی ہے۔ تو جناب انہوں نے کہا 1 مہینے کے اندر کراؤ، اور اس کے پیچھے اگر 1 مہینے کے اندر انہوں نے بغیر چون چرا کے یہ بات مانی ہے، اس کے پیچھے کوئی سالڈ ریزن ہے، اس کی انکوائری ہونی چاہیے، اور یہ کیس ہونا چاہیے جو پی ٹی آئی کو یا کسی کوئی بے وقت پاکستانی کو یہ کیس اس چیف جسٹس ہائی کورٹ اسلام آباد کے خلاف کرنا چاہیے۔ عمران خان کو شکنجے میں کس لیا گیا ہے، ان کو ہاتھ پاؤں باندھ کر ہارس اسٹیئرنگ کے سامنے پھینک دیا گیا تھا۔
عدلیہ کی طرف سے، اور ان کے ساتھ دیگر مقتدر ادارے بھی شامل تھے۔ اس میں کسی شک والی کوئی گنجائش نہیں رہی۔ پریس کانفرنس کو دیکھتے ہوئے اب عمران خان کے خلاف 1 مہینے میں بہت بڑا فیصلہ کرانے کی کوشش کی جا رہی ہے۔ کسی انسان کو اگلے سانس کا بھی یقین نہیں ہے۔ 1 مہینہ بہت طویل ہوتا ہے، اس میں 30 دن ہوتے ہیں۔ ان 30 دنوں میں پاکستان کی سیاست جس طریقے سے کروٹیں بدل رہی ہے، جس طریقے سے نشیب و فراز کا شکار ہے، 1 مہینے بعد شہباز شریف کیا وزیر اعظم ہوں گے؟ انہی جسٹس اطہر من اللہ صاحب نے عمران خان کی حکومت سے پوچھا تھا کہ کیا نواز شریف صاحب 3 دن زندہ رہیں گے؟ حکومت کی طرف سے کہا گیا تھا کہ ہمیں تو اپنے سانس کا اعتبار نہیں ہے کہ 3 دن تک رہنا ہے یا نہیں رہنا۔ تو اسی طریقے سے 1 مہینہ بہت طویل ہوتا ہے۔ جسٹس اطہر من اللہ صاحب نے، ہم میں سے کسی نے، سپریم کورٹ کے اس بینچ نے جس نے عمران خان کو نکال کر ادھر پھینک دیا، اور جو کردار مقتدر اداروں کے تھے جنہوں نے پوری سپورٹ کی، ان میں سے بھی کسی کے بارے میں نہیں کہا جا سکتا کہ 1 مہینے کے بعد ان میں سے کس نے اس دنیا میں ہونا ہے اور کس نے اس دنیا میں نہیں ہونا۔ تو اس کے ساتھ ہی ہم آپ سے اجازت چاہیں گے۔ اگلی ویڈیو تک کے لیے اللہ حافظ۔